हेलो भतेरी, बेबे एक बात पूछणी थी। अर बात के पूछणी थी भतेरी, नू पूछूं थी, आए थारे भी आया के, ए ओ अंग्रेज, जौन सा कणक मांगदा हांडै था, तन्नै कोनी बेरा? आए तू कतोड़ जा री थी आज? अच्छा, गाम जा री थी। बेबे, फेर तो तन्नै कड़ै बेरा पावै था भतेरी। ए उस अंग्रेज नै तो आज सारा ही दिन कणक मांगी, एक नी घर छोड्या बेबे। ज्याएं तो मखा भतेरी का घर दूर पावै है, मखा उसती नी बेरा पट्या, ओ यू अंग्रेज है। ऐड़ तो सबनै बेरा पट गया बेबे। ए बोली, आज तो दुआने की बहू की पोल खुलगी। या दुआने की बहू उस अंग्रेज नै पूंछां काढण खातर कोनी बुलाया करदी के, लुगाइयां नै पागल बनाया करदी, म्हारा पूंछां काढण आ रह्या है। यही वो ए अंग्रेज कणक मांगण खातर बुला रख्या दुआने की बहू नै। सबकै तो घणी घणी घला ल्याया बेबे, एक नी घर छोड्या। इस सब में पाछै म्हारा आया। इब गाल में सब तै पाछै घर तो म्हारा ही पड़ै है, म्हारा ही आओगा। अर मैं चाकी चला री थी भतेरी, मैं नू कहूँ सारी बात सुणेगी नी बेबे, चक्कर में पड़ जेगी। ऐड़ तो सारी लुगाई चक्कर में पड़ री है इस गाल की तो, इस गाल की आन तो सारियां नै बेरा पट गया। बेबे, मन्नै चाकी का खुड़का में सुण्या कोनी। हाँ, फेर रुक्के मारण लग गया। मखा कौन बोलै है? ए इतनी बार में लाइट भी गी, चाकी बंद होगी। मैं तो गई अंग्रेज के धोरै। मखा बोल, पहला तो इशारा करेंगे। बाल्टी बड्डी ए ले रह्या बेबे, कम तै कम 10-12 किलो की, नू कह या भर दे। मैं नू बोली तू गूंगा है के, बोल के नी सुणा सकदा? फिर भी कोनी बोल्या ना, कपड़े तो बदल रह्या था। मेरे दुआने की बहू नै धोला कुर्ता पजामा पिरा रख्या, अंगोछा दे रख्या। मन्नै थोड़ा हा मुँह दिख्या बेबे, शक तो मेरा हो गया था। मन्नै तो मखा यो ए अंग्रेज लागै है जो दुआना कै आया करै है, लुगाइयां नै भुका करै, पूंछां काढण आ रह्या, पूंछां काढण आ रह्या। मखा ओए तो नी, मखा मैं भी इतना बाल्टी नी भरूंगी, इतना बोलै नी गा। बेबे फेर भी कोनी बोल्या। मखा बिक जे मैं कोनी, मखा नरे आवैं मांगण, मखा कणक किस किस कै घालां। ए भतेरी पूछ ना, आ हू हू करण लग गया बेबे। मेरे तो एक नी समझ में आव, मेरे कड़ै समझ में आव थी। मरया बोलै अंग्रेजी में। हाँ, बेबे कड़ै भरै थी फेर बाल्टी। मखा तू तो ओए अंग्रेज है, दुआना कै आया करै है। बाट टालण लग गया। नू बोल्या, लेके जाऊंगा कणक, लेके जाऊंगा कणक। ए बेबे, मन्नै जले हुए मन्नै थोड़ी ही गेर दी बाल्टी में, ना थोड़ी ए गेरी, घणी कोनी घाली। हाँ, अर पाछै पाछै लाग ली बेबे, क्यों आखिरी घर मेरा ही था, मन्नै बेरा पट गया आखिरी में मेरे आ। बेबे, मैं तो देख भतेरी किमे भी को पाछै पाछै लाग ली अंग्रेज के, और लुगाइयां नै तो बेरा कोनी पट्या था। बेबे, ओ दुआना के बड़ लिया नी भीतर, पाछै जाए बड़ी। के पूछेगी भतेरी, दुआना का घर में इतने कट्टे कणक के नुड़ा रखे बेबे। हाँ, खुश हो री दुआने की बहू, कणक लेके बड़्या। हाँ, नू बोली, मांग लिया के, पाछै पाछै मैं बड़ ली, धोली होगी दुआने की बहू तो। चाहे तो हांसै थी। अच्छा, जमा जले वैसी में होगी। नू बोली, आज बैठ जे, मखा बैठ जूं के, आए मखा लुगाई तन्नै जमा ए चाले कर दी, मखा इतनी कणक कितनी तेज सै, आप आली कणक तो सारी बेच दी, भतेरी होई है ना, फेर इसे अड़काई का कड़ै भरा था। हैं, अर घरां अंग्रेज नै कड़ै बेरा थी या, अंग्रेज नै तो थोड़ी बहुत देवेगी, सारी कणक घणखरी आप राखै थी, राखैगी रे। बेशक तो राख लियो बेबे, फेर भतेरी पोल मैं भी खोल आई आज। जळै बुझै दुआने की बहू तो। अंग्रेज कानी दिखावै नू आँख काढ़ काढ़ के। नू सोच्या, इसनै कुकर बेरा पट्या, मखा ए पूंछां की कमाई में नी भरया, मखा इब कणक मांगण खातर बुला लिया अंग्रेज। अंग्रेज के तो कड़ै पल्लै पड़ै थी, जद अंग्रेज के तो मेरी नी पल्लै पड़ी बेबे, मेरी अंग्रेज के नी पल्लै पड़ी। फेर जे मैं तो सुणा के हूँ, पड़ोसण भी आएगी दो चार। हे भतेरी, पूछो ना, पड़ोसणां नै भी नू कोनी बेरा था, हाँ, इसनै अंग्रेज बुला रख्या। अगला नी किसे कै बोलै ए कोनी था, चुप चपैला, गूंगा ए घला के ल्यावै था। फेर तन्नै कोनी बेरा बेबे कितनी तेज है, बेबे भी मखा इतना बोलेगी ना, गाल अंग्रेज के भी नी हो गया, बोल्या तो यार दो बाल्टी भरै थी, नू बेरा नी, दो नी तन्नै आधी भी नी घाली, कणक घाली थोड़ी बेबे, पोल खोल दी दुआने की बहू की घणी। हाँ, नू करै, के कणक नै कितनी कणक घाली है तन्नै, दो फाके कणक के घाले, इतनी तो म्हारै कैंस करती है कने। घणी ए लुगाई है कि म्हारै तो इतनी ले आ, म्हारै तो इतनी ले आ, म्हारै तो इतनी ले आ, उल्टी दे म्हारी कणक। ना मखा रहण दियो, उल्टी तो क्यों ले जाओ? मखा तामें नी देख के कणक घाल्या करो, या दुआन नै की बहू बेरा नी किसनै बुलाए बैठेगी। आए मखा कपड़े बदल रह्या होगा अंग्रेज। मखा नैन नक्शा तो ए बहन, मखा मैंने तो थोड़ा हा मुंह देख्या था, मखा जदे पिछाण में आ गया। ओ न्यू बोली, तो तेज लुगाई है, तेरी पोल खोल दे तो मखा तेज होगी। ज्यां तै पूछूं बेबे, ऐड़ै तो सबनै बेरा पट गया, तारी गाल रह रही है, मखा तारी में नहीं पहुंच्या होनी। ए बे के बेरा तड़कन है जी, अर इब तो क्या ना आओ था, पोल ए खुलगी, मुश्किल ए आओगा बेबे इब तो। ना फेर भी न्यू सोचै, घला ल्याऊंगा लेंगी। अंग्रेज आओगा बेबे, कणक ना घालिए भतेरी। ऐड़ भतेरी लुगाई कराण लग रही, मेरे तै ले गया, मेरे तै ले गया। दुआन कै तो जमा कणक के ठाटे ठाट कर रखे हैं। अर झूठ कोनी बोलती बेबे, जे मेरा विश्वास नहीं होनी, दुआन कै जाके देख, नरे कट्टे, नरे कट्टे कणक के भरे हैं। अर मन्नै तो न्यू भी शक लग गया भतेरी, इस अंग्रेज नै कणक मांगी है अर उन्हें की टंकी भरी है। बहू उसतै ज्यादा खुश हो रही थी, दुआन की बहू उसतै ज्यादा खुश हो रही थी, जदे खुश हो रही थी ना। फेर पागले ही अंग्रेज, उसनै क्या बेड़ेगी ना, ये दुआन कै तो इस अंग्रेज नै नहीं, सब कहेगा। एक पूछे की टेम पे भी आधे रुपये बेड़े थे इसती, आधे इसती। अर कणक तो बहनी इतनी कुकर लेके बिक जेगा यो अंग्रेज, थोड़ी बहुत ही बेच के नै पीसे दे देगी। और कणक इस पे चालै है, कणक तक ले सकै है, दो गट्टे नहीं चल सकते अंग्रेज पे। सारे दुआन का टाबर के भीतर में तारा गयो। बस इसती तो होनी, टिंडी पै जो और लासी पै जो। न्यू कह उसे में कणक मांग देगा ही तो। ना फेर तेज कितनी बेबे दुआन की बहू। तेरे होई राख रे दुआन की बहू, दुआन की बहू। अक पूछा कराण खातर बुलाओ, सारे रुपये आप ले, ईब जाके देख ले, वा कणक नै भी ले जे।